प्रधानमंत्री मोदी होर जाङन फ्रांस ते संयुक्त अरब अमीरात दे सरकारी दौरे पर। 14 जुलाई गी आदरजोग परौह्ने दे तौर पर शामल होङन पेरिस, फ्रांस दी बैस्टाइल डे परेड च। चीफ सैक्रेटरी होरें मोबाइल दोस्त ऐप दा कीता उद्घाटन। आखेआ, लोक इस ऐप राहें सरकार दियें सभनें नागरिक सेवाएं बारै हासल करी सकदे न जानकारी। अमरनाथ यात्रा सामान्य तरीके कन्नै जारी। जम्मू थमां अज्ज 7805 यात्रुएं दा 10वां जत्था पवित्र गुफा लेई रवाना। सलाहकार भटनागर होरें नुनमल पहलगाम दा लाया दौरा। ते सरकार टमाटरें दी परचून कीमतें च बाद्धे गी रोकने लेई मंग आह्ली थाह्रें पर पजाने लेई आंध्र प्रदेश, कर्नाटक ते महाराष्ट्र थमां टमाटरें दी करग खरीद। नमस्कार, डोगरी खबर दे बुलेटिन तुं'दा स्वागत ऐ। ते हून पेश खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल्लै थमां 15 जुलाई तोड़ी फ्रांस ते संयुक्त अरब अमीरात दी सरकारी यात्रा पर रौह्ङन। यात्रा दे पैह्ले चरण च ओह् फ्रांस दे राष्ट्रपति इमैनुअल मैक्रान हुंदे साद्दे पर पेरिस जाङन। श्री मोदी शुक्रवारें बैस्टिल डे दिवस परेड दे मौके पर मुक्ख परौह्ने होङन, जित्थै भारत दी त्रौनें सेनाएं दी टुकड़ी बी परेड च हिस्सा लैग। प्रधानमंत्री होर फ्रांस च उत्थुआं दे राष्ट्रपति हुंदे कन्नै औपचारिक तौर पर गल्लबात करङन। फ्रांस दे राष्ट्रपति होर प्रधानमंत्री हुंदे आदरै च राजसी धाम दे अलावा निजी धाम दा बी आयोजन करङन। प्रधानमंत्री हुंदा फ्रांस दे प्रधानमंत्री ते सीनेट दे राष्ट्रपति ते फ्रांस दी राष्ट्री असैंबली दे अध्यक्षें कन्नै मलाटी दा बी कार्यक्रम ऐ। इसदे अलावा ओह् बक्खरे तौर पर फ्रांस च रौह्ने आह्ले भारतवासियें, भारती ते फ्रांसीसी कंपनियें दे मुक्ख कार्यकारी अधिकारियें ते फ्रांस दे मन्ने परमन्ने दे विशिष्ट लोकें कन्नै बी मिलङन। इस ब'रै भारत फ्रांस रणनीतिक भ्याली दी पंजमीं ब'रेगंढ ऐ। प्रधानमंत्री हुंदी इक्की यात्रा कन्नै रणनीतिक, सांस्कृतिक, वैज्ञानिक, शैक्षणिक ते आर्थिक सैह्योग जनेह् बक्ख-बक्ख क्षेत्रें च आपसी भ्याली मजबूत बनाने च सहायता थ्होग। अपनी विदेश यात्रा दे दूए चरण च प्रधानमंत्री होर 15 जुलाई गी अबू धाबी दे दौरे पर पुज्जङन। उत्थै ओह् संयुक्त अमीरात दे राष्ट्रपति ते अबू धाबी दे शासक शेख मोहम्मद बिन जायद अल नहयान हुंदे कन्नै वार्ता करङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी फ्रांस यात्रा गी दिखदे होई मती सारी फ्रांसीसी कंपनियें दे मुक्ख कार्यकारी अधिकारियें बड़ा मता उत्साह प्रकट कीता ऐ। सेंट गोबिन बैनियोड बेजिन कंपनी दे सीईओ होरें आखेआ जे फ्रांस दे राष्ट्री दिवस पर श्री मोदी हुंदा स्वागत करना खुशी दी गल्ल होग। उ'नें आखेआ जे सेंट गोबिन दी विकास नीति लेई भारत इक टकोह्दे म्हत्तव आह्ला देश रेहा ऐ। नेवल ग्रुप पैरी एरिक पॉमलेट दे सीईओ होरें आखेआ जे बैस्टाइल दिवस उप्पर प्रधानमंत्री मोदी हुंदा स्वागत करना उंदे लेई बड़े मान आह्ली गल्ल ऐ। उ'नें आखेआ जे एह् भारत कन्नै रणनीतिक भ्याली दे 25 ब'रे मनाने दा मौका ऐ। प्रधानमंत्री मोदी हुंदा फ्रांस दा दौरा प्रतीकवाद ते सार दौनें स्हाबें श्रेष्ठ म्हत्तवै आह्ला ऐ। केंद्री रसायन ते उर्वरक मंत्री मनसुख मांडविया होरें भारत दे औषधि महानियंत्रक गी निर्देश दित्ता ऐ जे ओह् नकली दोआइयां बनाने आह्लियें कंपनियें खलाफ सख्त कार्रवाई करन। उ'नें इस गल्ला पर जोर दित्ता जे दोआइयें दे निर्माण दी गुणवत्ता च कोई समझौता नेईं कीता जाग। डाक्टर मांडविया होरें कल नमीं दिल्ली च फार्मा कंपनियें दे प्रतिनिधियें कन्नै मलाटी कीती ही। उ'नें आखेआ जे दोआइयां बनाने आह्लियें कंपनियें दे निरीक्षण आस्तै विशेष दस्ते बनाए गे न ते नियमें दी उल्लंघना करने आह्लें खलाफ सख्त कार्रवाई कीती जा'रदी ऐ। मंत्री होरें आखेआ जे वैश्विक स्तर उप्पर भारत दी साख फार्मास्यूटिकल सैक्टर च उत्पादें दी खरी गुणवत्ता मूजब बनी ऐ। उ'नें इस गल्ला पर बल दित्ता जे एमएसएमई फार्मा सैक्टर च अपने तौर पर गै नियम लागू कीते जाने दी लोड़ ऐ। डाक्टर मांडविया होरें आखेआ जे नियामक प्राधिकरण ने जोखिम आधारत इंस्पैक्शन ते दोआ उत्पादें दी ऑडिट दा कम्म शुरू करी दित्ते दा ऐ तां जे फार्मा उत्पादें दी सभनें शा उच्ची गुणवत्ता गी यकीनी बनाया जाई सकै। सरकार दा गलाना ऐ जे पूरे देसै च 1,60,000 कोला मते आयुष्मान भारत स्वास्थ्य ते आरोग्य केंद्र चालू होई गेदे न। एह् केंद्र मातृत्व ते शिशु स्वास्थ्य ते लाग ते बिजन लाग आह्लियें बमारियें लेई व्यापक सेवा हासिल करोआ करदे न। एह् केंद्र मुफ्त गै जरूरी औषधि ते डायग्नोस्टिक सेवा, टैली परामर्श, सेह्त सहायता ते योग जनेहियां आरोग्य गतिविधियें दियां सुविधां बी देआ करदे न। इक ट्वीट च केंद्री सेह्त मंत्री मनसुख मांडविया होरें आखेआ जे स्वास्थ्य ते आरोग्य केंद्र स्वास्थ्य ते खुशहाल भारत बनाने दी दिशा च बड्डा योगदान देआ करदे न। वस्तु ते सेवा कर, जीएसटी परिषद ने कैंसर दी असाधारण बमारियें दे इलाज सरबंधी दोआइयें ते विशेष चिकित्सा लेई खाद्य उत्पादें गी वस्तु ते सेवा कर थमां छूट देने दा फैसला कीता ऐ। केंद्री वित्त मंत्री निर्मला सीतारामन होरें कल नमीं दिल्ली च जीएसटी दी 50मीं बैठक दी अध्यक्षता मगरा इस बारै घोशणा कीती। श्रीमती सीतारामन होरें आखेआ जे बिजन पक्के दे बिना तले दे स्नैक्स पर जीएसटी दियां दरां 18 फीसद कोला घटाइयै 5 फीसद करी दित्तियां गेइयां न। फिश सॉल्यूबल पेस्ट उप्पर जीएसटी 18 फीसद फीसद कोला 5 फीसद करी दित्ता गेआ ऐ। नकली जरी धागे पर एकी दर 12 फीसद थमां घटाइयै 5 फीसद करी दित्ती गेई ऐ। वित्त मंत्री होरें एह् बी ऐलान कीता जे ऑनलाइन गेमिंग, घुड़दौड़ ते कैसीनो पर 28 फीसद कर लाया जाग। उ'नें एह् बी दस्सेआ जे परिषद पासेआ प्राइवेट ऑपरेटर आसेआ सैटेलाइट लांच सेवाएं गी जीएसटी थमां मुक्त रक्खेआ गेआ ऐ। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल जम्मू कश्मीर च मोबाइल दोस्त ऐप दी शुरुआत कीती। इसदी शुरुआत पिच्छे दा नजरिया इसी आपका मोबाइल हमारा दफ्तर जनेह् नागरिक केंद्रित मोबाइल सेवा प्रदान करने आह्ली मार्गदर्शक पैह्ल कन्नै सिंक करना ऐ। मोबाइल दोस्त ऐप दा लक्ष्य जम्मू कश्मीर दे लोकें दा सशक्तिकरण ऐ, तां जे अपने मोबाइल राहें गवर्नमेंट टू सिटीजन सर्विस तोड़ी सिद्धे तौर पर पुज्ज बनाने लेई उ'नेंगी व्यापक प्लेटफार्म मुहैया होई सकै। इसलै 450 कोला बद्ध गवर्नमेंट टू सिटीजन सर्विस उपलब्ध न, जिंदे च सर्टिफिकेटें, लाइसेंसें ते परमिटें, शिकायतें लेई रजिस्ट्रेशन लेई एप्लीकेशनां शामल न। इंदे अलावा मोबाइल डिवाइस राहें इस एप्लीकेशन दे आधार पर बक्ख-बक्ख कल्याण योजनाएं तोड़ी बी पुज्ज बनाई जाई सकदी ऐ। इसदे कन्नै गै संकट आह्ली कुसै स्थिति च कोई व्यक्ति पुलिस, फायर, मैडिकल ते आपदा प्रबंधन सर्विस जनेहियें एमरजेंसी हेल्पलाइंस कन्नै बड़ी तेजिया कन्नै संपर्क कायम करी सकदा ऐ, जेह्दे कन्नै एमरजेंसी बेल्लै तुरत परता ते सहायता यकीनी होई सकै। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें डिप्टी कमिशनरें, जंगलात मैह्कमे ते बीएसएनएल दे अधिकारियें कन्नै लग्गी दी इक बैठक दी अध्यक्षता करदे होई पट्टी दर्ज कबीलें ते दूए पारंपरिक जनजाति कनूनें दी अमलावरी दा जायजा लैता ते कन्नै बीएसएनएल लेई 4G tower आस्तै जिमीं मुंतकिल करने दे कम्मै दी ताजा स्थिति दी बी जानकारी लैती। डिवीजनल कमिशनर होरें बकाया पेदे मामले दा जायजा लैंदे होई दिक्खेआ जे बीएसएनएल दी तरफा सांझे कीते गेदे आंकड़े आपस च मेल नेईं खा करदे हैन। उ'नें आखेआ जे इस बारे च मकामी प्रशासन कन्नै सलाह करियै नमें सिरेआ आंकड़े त्यार कीते जान। डिवीजनल कमिशनर होरें जंगलात मैह्कमे गी बी आखेआ जे ओह् जिमीं मुंतकिल करने बारै बकाया पेदे मामले गी तौले मंजूरी देन। उ'नें डिप्टी कमिशनरें गी बी हिदायत दित्ती जे बकाया पेदे मामलें दा तौले नबेड़ा कीता जा ते कन्नै सरबंधत कनूनें तैह्त दावें दे नबेड़े लेई ग्राम सभाएं दे आयोजन गी यकीनी बनाया जा। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे भारत संयम दे मुल्लें, चेतना ते अंतर धार्मिक संवाद गी बढ़ावा देने आस्तै मुस्लिम वर्ल्ड लीग दी भूमिका ते उद्देश्यें दी सराहना करदा ऐ। नमीं दिल्ली च राष्ट्रपति भवन च मुस्लिम वर्ल्ड लीग दे महासचिव डाक्टर मोहम्मद बिन अब्दुल करीम अल ईसा हुंदे कन्नै मलाटी दौरान उ'नें आखेआ जे 20 करोड़ मुस्लिम भ्राऽ भैन भारत गी दुनिया च मुसलमानें दी सभनें कोला मती दूए नंबर आह्ली आबादी आह्ला मुल्ख बनांदे न। राष्ट्रपति मुर्मू होरें आखेआ जे भारत ते सऊदी अरब दमैं दुनिया च आतंकवाद दी हर तरीके कन्नै निंदेआ करदे न ते इसी बिल्कुल बी बर्दाश्त नेईं करने दा आह्वान करदे न। दमैं नेता इस गल्ला पर सैह्मत न जे आतंकवाद दा मकाबला करने ते हिंसक अतिवाद गी रोकने लेई व्यापक सतह पर कम्म करने दी जरूरत ऐ ते एह् उदारवादी विचारें आह्ले लोकें गी शामल करियै गै संभव होई सकदा ऐ। मुस्लिम वर्ल्ड लीग दे प्रमुख डाक्टर मोहम्मद बिन अब्दुल करीम अल ईसा होरें कल नमीं दिल्ली च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कन्नै बी मलाटी कीती ही। इस मलाटी दौरान दौनें नेताएं नेकां मुद्दें पर चर्चा कीती। चीफ सैक्रेटरी डाक्टर अरुण कुमार मेहता होरें पूरे जम्मू कश्मीर प्रदेश च बुनियादी कृषि सहकारिता सोसाइटियां कायम करने ते उंदी शनाख्त करने दे कम्मै दा जायजा लैता। इ'नें सोसाइटियें आसेआ प्रधानमंत्री जन औषधि केंद्र तैह्त रियायती दोआइयें दी दकानां कायम करने दे कम्मै दा बी जायजा लैता गेआ। चीफ सैक्रेटरी होरें इस कम्मै गी तेज करने दी हिदायत दिंदे होई आखेआ जे सोसाइटियें गी सेह्त केंद्र परिसर दे अंदर जां ओह्दे नेड़ै दोआइयें दी दकानां कायम करने लेई थाह्रां हासल करोआइयां जान। भारत दी जी20 अध्यक्षता तैह्त कर्नाटका दी हम्पी थाह्रा पर लग्गी दी सांस्कृतिक वर्किंग ग्रुप दी त्री बैठक कल संपन्न होई गेई। बैठक दौरान सांस्कृतिक विरासतें दे संरक्षण, रचनात्मक अर्थव्यवस्था ते उद्योगें गी बढ़ावा देने ते बेशकीमत कलाकृतियें दे संरक्षण लेई डिजिटल टैक्नालोजी गी बढ़ावा देने पर सैह्मति बनी। अगली बैठक 26 अगस्त गी बनारस च आयोजित कीती जाग। हम्पी च जी20 प्रतिनिधियें हजारा रामास्वामी मंदर च योग च बी हिस्सा लैता। एह् मंदर बीते समें च विजयनगरम शासन दी राजधानी हा ते हून एह् यूनेस्को संरक्षित विरासती थाह्र ऐ। इस मौके पर ऐतिहासिक क्वींस बाथ थाह्रा पर बूह्टे लाने दी मुहिम बी चलाई गेई। श्री अमरनाथ यात्रा दे जम्मू आधार कैंप थमां अज्ज बडलै 339 मोटर गड्डियें च 7805 यात्रुएं दा 10मां जत्था अगड़ी यात्रा लेई कश्मीर रवाना होआ। एह्दे चा 4677 यात्रु 207 मोटर गड्डियें च पैहलगाम लेई ते 3128 यात्रु 132 मोटर गड्डियें च बालटाल आधार कैंप लेई रवाना होए। इ'नेंगी रलाइयै हुनै तोड़ी जम्मू आधार कैंप थमां 56,303 यात्रु श्री अमरनाथ जी दी पवित्र गुफा लेई रवाना होई चुके दे न। श्री अमरनाथ यात्रा पैहलगाम ते बालटाल दौनें रस्तेआ सामान्य रूप कन्नै जारी ऐ ते होर मते यात्रु पवित्र गुफा च बाबा बर्फानी दे दर्शनें लेई आवा करदे न। अज्ज बडलै बालटाल थमां इक होर जत्था पवित्र गुफा लेई रवाना होआ। साढ़े संवाददाता खुर्शीद पाडरू मताबक अज्ज दपैह्री 2 बजे तोड़ी 7730 श्रद्धालु बाबा बर्फानी दे दर्शन करी चुके दे हे। इ'नेंगी रलाइयै पिच्छे 12 दिनें दौरान 1,44,683 श्रद्धालु अमरनाथ यात्रा पर आई चुके न। इस्सै दौरान सलाहकार आर आर भटनागर होरें अज्ज नुनवन पैहलगाम दा दौरा लाइयै यात्रुएं गी हासल करोआई जा करदी स्हूलतें दा जायजा लैता। उ'नें इस मौके नुनवन च कायम कीते गेदे अस्पताल दा दौरा बी लाया ते उत्थै तैनात अमले कन्नै गल्लबात कीती। उधमपुर कोल अज्ज बडलै अमरनाथ यात्रा दे पंज यात्रु उसलै जख्मी होई गे जिसलै उंदी गड्डी रोड डिवाइडर कन्नै टकराई गेई। उत्तर प्रदेश दे एह् यात्रु बालटाल आधार कैंप लेई जा करदे हे ते जम्मू श्रीनगर जरनैली सिड़का पर अज्ज बडलै 6:15 बजे संगरौली पुज्जने पर उंदी गड्डी डिवाइडर कन्नै टकराई गेई। जख्मी यात्रुएं ते ड्राइवरें गी अस्पताल दाखल करोआया गेआ, जित्थै उंदी स्थिति स्थिर दस्सी गेई ऐ। केंद्र ने टमाटरें दी बधदी परचून कीमतें पर रोक लाने लेई आंध्र प्रदेश, कर्नाटका ते महाराष्ट्र थमां फौरी तौर पर टमाटर खरीदियै जरूरत आह्ली थाह्रें पर पजाने दे हुक्म दित्ते न। उपभोक्ता मामलें दे मैह्कमे ने राश्ट्री कृषि सहकारिता मार्केटिंग फेडरेशन ते राश्ट्री सहकारिता उपभोक्ता फेडरेशन गी आखेआ ऐ जे ओह् इ'नें त्र'ऊं राज्यें दियें मंडियें थमां फौरी तौर पर टमाटर खरीदियै जरूरत आह्ली थाह्रें पर पजान, जित्थै पिछले म्हीने च परचून दी कीमतें च रिकार्ड सतह दा बाद्धा होआ ऐ। जम्मू कश्मीर कला संस्कृति ते भाशा अकैडमी आसेआ लोआई गेदी 20 रोजा समर चिल्ड्रन वर्कशाप अज्ज संपन्न होई गेई। इस मौके पर वर्कशाप च शामल बच्चें दी तरफा अभिनव थिएटर च इक शानदार कार्यक्रम दा प्रदर्शन कीता गेआ। इस वर्कशाप च बक्ख-बक्ख स्कूलें दे बच्चें गी चित्रकला, नृत्य ते रंगमंच दी बरीकियें गी सिक्खने दा मौका हासल होआ। समापन समारोह च प्रदेश दी मुक्ख इनकम टैक्स कमिश्नर सुश्री मोना सिंह होर खास परौह्नियां हियां। इस मौके पर बोलदे होई उ'नें अकैडमी दे सैक्रेटरी, वर्कशाप च शामल बच्चें ते उंदे माता-पिता गी मबारकबाद दिंदे होई आखेआ जे कला दा ज्ञान हासल कन्नै न छड़ा बच्चें च कौशल दा विकास होंदा ऐ, सगुआं उंदे च नैतिक मुल्लें दा संचार बी होंदा ऐ। खुशी है कि एकेडमी ने वापस, ये वर्कशॉप पहले हुआ करता था, कुछ दिनों के लिए बंद हो गया था, अब ये फिर से शुरू किया है और बच्चों का उत्साह देखकर और उनका मंचन देखकर बहुत खुशी हो रही है और मैं चाह रही हूँ कि ऐसे प्रोग्राम और हों और इस कार्यक्रम को आगे बढ़ाया जाए। कश्मीर वादी दे बडगाम जिले दी खग इलाके थमां पुलिस ते सेना दी 62 राश्ट्री राइफल ने लश्कर तैयबा कन्नै सरबंधत पंजें आतंकवादियें गी गिरफ्तार कीता ऐ। उंदे कब्जे थमां ऐतराजयोग दस्तावेज ते समेआन बरामद होआ ऐ, जिसी जब्त करियै अगड़ी जांच पड़ताल शुरू करी दित्ती गेई ऐ। इस्सै दौरान कनून सरबंधत धाराएं तैह्त खग पुलिस स्टेशन च इस बारै इक मामला दर्ज कीता गेआ ऐ। भारत ते वैस्ट इंडीज बश्कार खेडी जाने आह्ली दो क्रिकेट टैस्ट मैच दी श्रृंखला दा पैह्ला मैच अज्ज संझां कैरेबियाई द्वीप दे डोमिनिका दे विंडसर पार्क च शुरू होग। विश्व दी पैह्ले नंबर दी टैस्ट क्रिकेट टीम भारत च'ऊं ब'रें च पैह्ली बारी कैरेबियाई द्वीप च रोहित शर्मा हुंदी कप्तानी च टैस्ट श्रृंखला खेढने लेई आई ऐ। पिछले म्हीने आस्ट्रेलिया च खेडे गेदे क्रिकेट टैस्ट मैच दे बाद वैस्ट इंडीज दे दौरे पर आई दी क्रिकेट टीम च किश बदलाव कीते गे न। त्रै नमें खिडारी पैह्ली बारी टीम च शामल कीते गे न। आईसीसी दी रैंकिंग च वैस्ट इंडीज दी अठमीं थाह्र ऐ ते ओह् 2023 ब'रे दे मकाबले च अपनी थाह्र बनाने च नाकाम रेहा ते कन्नै गै आईसीसी मर्दें दे इक रोजा मैचें दे विश्व कप च बी ओह् अपनी थाह्र नेईं बनाई सकेआ। मौजूदा श्रृंखला दा दूआ टैस्ट मैच 20 थमां 24 जुलाई तोड़ी पोर्ट ऑफ स्पेन दे क्वींस पार्क ओवल च खेडेआ जाग। सांसद जुगल किशोर शर्मा होरें कल जम्मू पूर्वी विधानसभा हलके दे पंगाली ग्रां दा दौरा लाइयै गुरु रविदास मंदरै च मत्था टेकेआ। इस मौके पर बोलदे होई उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च हर पासै बड़ा मता विकास होआ ऐ। उ'नें आखेआ जे नगरोटा ब्लाक च बी आईआईटी ते आईएम दे निर्माण कन्नै बड़ा मता विकास होआ ऐ। उ'नें आखेआ जे समाज दे हर तबके दे उत्थान लेई साढ़े प्रधानमंत्री होर सख्त मेहनत करा करदे न। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। आज्ञा देओ, नमस्कार।